लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। समय बड़ा बलवाना रे भैया, समय बड़ा बलवाना, पलक झपे सब जाना रे भैया, समय बड़ा बलवाना। बड़े बड़े पृथ्वी के राजा पीबत सगर समाना, जम्मो मिल गे माटी मा, रहे न एको निशाना। हरि भजन गा ले तैहा संगी मोर, प्रभु भजन गा ले तैहा भैया मोर। काहीं नइये जिनगी मा तोर, काहीं नइये जिनगी मा तोर। हरि भजन गा ले तैहा भैया मोर, हरि भजन गा ले तैहा दीदी मोर। काहीं नइये जिनगी मा तोर, काहीं नइये जिनगी मा तोर। माटी शरीर के गरब हवे तोला, माटी शरीर के गरब हवे तोला, एक दिन चल जाही, एक दिन चल जाही तोर चोला, एक दिन चल जाही तोर चोला। हरि भजन गा ले तैहा दीदी मोर, हरि भजन गा ले तैहा भैया मोर। काहीं नइये जिनगी मा तोर, काहीं नइये जिनगी मा तोर। का कमा के मानुष तन ल पाए, का कमा के मानुष तन ल पाए, हरि भजन मा मन ला, प्रभु भजन मा मन ला नइ लगाए। मा मन ला नइ लगाए। हरि भजन गा ले तैं हा संगी मोर, प्रभु भजन गा ले तैं हा दीदी मोर। काहीं नइये जिनगी मा तोर, काहीं नइये जिनगी मा तोर। हरि भजन गा ले तैं हा संगी मोर, प्रभु भजन गा ले तैं हा भैया मोर। काहीं नइये जिनगी मा जय हो। काहीं नइये जिनगी मा तोर। काहीं नइये जिनगी मा तोर, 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 काहीं नइये जिनगी मा तोर। भरत पिया रामचंद्र की जय। भगवान शिव जी माँ पार्वती ल किथे, "देख तो पार्वती, देख तो, अरे केवट के भक्ति ल देख, केवट के भाव ल देख।" आज एक केवट राम जी ल किथे कि महाराज, मैं तोर मरम ल जानत हूँ, मैं तोर मरम ल जानत हूँ, बात शोभा देही भाई, शोभा नहीं दे। काबर के आज तक ले राम जी के चरण के कोई मरम ल नहीं जानिस, जेन ह आज ओखर कथा ला, गुणान ला, चरित्र आज तक कहत कहत सब थक गे, न तो पावय न तो पार सकय। लेकिन धन्य हे वो भक्तराज केवट ला, कहिथे, "महाराज, मैं सब कुछ करत हूँ, सब कुछ बना सकत हूँ, मैं सुने हूँ ना तुहर नाव ला, जब ले राम सुने हूँ, तब ले मोर से काम ह नहीं बनत हे।" काबर के मैं वही दिन सुने रहे हूँ कि ए चरण मा, ए चरण लगिस त पथरा ह नारी बन गे। अरे कोन जनी महाराज, मैं धोखा खा जाहूं का? काबर के महूं ल डर हे। जेन भाई संसार म आथे ना, तेन ह डर के चलथे, तेखर काम ह बनथे, अउ जेन ह अकड़थे, तेखर काम ह बिगड़थे। काबर कि जेन डर्रा गे ना, वहीच काम, ओखरे काम बन सकत हे। अउ जेन नइ डर्राइस, के जानो कि संसार म ओखर काम ल कोनो नइ बना सकत। अब जानत हो, है राम नाम अति मीठा, कोई खा के देख ले, आ जाते हैं राम जी बुला के देख ले। केवट भले कहाथे, लेकिन केवट प्रतीक्षा करत हे, डर हे। रामायण से या आदर्श ग्रंथ से हमू ल यही सीख मिलथे, अउ सीखना भी चाही, अउ डर्राना भी चाही, झुकना भी चाही। जेन झुक गे, तेन सब पा गे। संसार म सबला सब डर्रावत हे ना। बहू ला सास ह डर्रावत हे, देख के सांझ होवत हे, तू हपकी खपका मत होवय, चुंदियाई चुंदियाई मत होवय। डर हे ना। परोसी हा किथे, कइसे कि तोर बहू संग लड़ाई करत हस, झगरा करवात हस, ओला डर्रा के चलना चाही, तेखरे काम भी। दाई ददा ला लइका के डर हे। अरे देखव रे, माखुर खाय ल मत सीखय, सांझ होगे त 80-90 मत चलाय कोनो डहार, 108 के डर हे, सांझ होगे त मत आओ। भैया हो, डर के जेन चलथे, तेखर काम ह बनथे। ए जीवन अनमोल हे भाई, ए जीवन कीमती हे। निखाद राज केवट से सीख मिलथे कि भैया, सबला डर के चल, अउ डरबे त तोर काम ह बन जही, अकड़बे त तोर काम ह बिगड़ जही। केवट से यही शिक्षा मिलथे कि भाई हो, आज मोर से ये शिक्षा लेना चाही कि मैं डर्रात हूँ, मोर चीज मत बिगड़े, मोर नाव बने रहय। वही हमू ल शिक्षा लेना हे कि भैया, मोर जेन नाम हे, मोर धन हे, मोर परिवार हे, तेन मत बिगड़तिस। प्रतीक्षा करत रह, ध्यान करत रह, जरूर तोर काम बनही। अउ वो सुन लेथे, अउ वो सुनेच बर आए हे। अरे भाई, चींटी के टोंटा के घंटी ला भगवान ह सुन लेथे, त हमू मानव अन गा, नहीं सुनही का? केवट ह देखत रहय, केवट घर आज तीनों झन मूर्ति चुकचुक ले पुतरी कस देखिस, केवट खुश होगे, धन्य हे आज मोर जीवन ह। वाह वाह, अइसे मैं का पुन कमाए रहेंव अगले जन्म में, जेन आज इखर मैं दर्शन साक्षात करत हंव। मोर जइसे अउ संसार में कोई नइ हे। केवट अपन भाग के सराहना करथे, लेकिन ए डहर टाल मटोल करथे कि भाई मोर से इही काम भर नइ बनय, इही बुता नइ कर सकंव। आव एक ठो सुंदर भजन सुनव।